सिंध अंदरि कोरोना जहिड़े ख़तरनाक मर्ज़ सबबि वधीक 16 मरीज़ फ़ौत थी चुका आहिनि। फ़ौती मरीज़नि जो अंगु वधी 5236 थी वियो आहे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह कोरोना सूरत-हाल बाबति पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त गुज़िरियल 24 कलाकनि दौरान सिंध सूबे में वायरस जा वधीक 583 नवां केस रिपोर्ट थिया आहिनि। मुराद अली शाह वधीक चयो त कोरोना सां वेढ़ कंदे 832 मुतासिर मरीज़ सिहतयाब थी चुका आहिनि, जंहिं बाद सिहतयाब मरीज़नि जो अंगु 2,99,175 थी वियो आहे। वज़ीर आला मूजिब हिन वक़्तु परगणे में 3,27,587 केस रिपोर्ट थी चुका आहिनि, जॾहिं त 23,176 मरीज़ इलाज हेठि आहिनि, जिन मां 651 मरीज़नि जी हालत नाज़ुक ॿुधाई पई वञे, जॾहिं त 60 मरीज़नि खे वेंटिलेटर ते मुंतक़िल कयो वियो आहे। सैयद मुराद अली शाह वधीक चयो त 583 नवनि केसनि मां 381 मरीज़नि जो तालुक़ कराची सां आहे, जॾहिं त हैदराबाद में 35, नौशरो फिरोज़ में 18, टंडो मोहम्मद खान में 15, ठटे में 14, सांघणी जामशोरो में 12 वायरस जा केस साम्हूं आया आहिनि।